जय जोहार संगवारी हो, मैं हूं रोहित, अउ आप मन देखत हव हमर यूट्यूब चैनल रोहित सूर्यवंशी। संगवारी हो, आज मैं लेके आए हूं जय मां दुर्गा छत्तीसगढ़ी नाच पार्टी मयारू गंगा, ग्राम साराबोंग, जिला नुआपाड़ा, उड़ीसा वाले मन के बहुत ही बेहतरीन हंसी मजाक अउ कॉमेडी से भरपूर पारिवारिक गम्मत अमीर बाप अउ बेटा के भाग 2। संगवारी हो, अभी तक के कहानी में आप मन देखे हो, महाराज अउ महाराजिन दोनों झन पति पत्नी एक गांव में रथे। उनकर एक झन बेटा रथे, जेकर नाम रथे विकास। महाराजिन के नाम शांति रथे। विकास ह शहर में पढ़थे अउ जब विकास ह छोटे रहिथे, उही समय महाराज अउ महाराजिन ह ओकर बचपन में ही शादी कर दे रहिथे। जब विकास ह नौजवान हो जाथे, तब महाराजिन कहिथे कि बहू ला लेवा के लाना है करके। फिर महाराज ह विकास ला शहर से बुला लेथे अउ शहर से बुलाए के बाद में विकास ला ले बर ओकर नौकर गोलू ह स्टेशन जाथे। स्टेशन से विकास ला घर ले आथे। ओकर बाद कहानी में का का होथे, आप ला देखे बर मिलही। त चलव आओ संगवारी, देखथन अमीर बाप अउ बेटा के भाग 2। तो बंद हो गे रे। ए टुरी, अरे बाजा बंद हो गे रे। बाजा बंद हो गे। बरसा, बरसा, कोन ला मारे बर जात हस रे टूरा तेहा, हैं? ददा ला कोई हाथ उठाबे रे? चुप रे। कैसे? ददा ला कोई हाथ उठाबे रे कराथे? कोन हे ता? हाय रे। कैसे हो? घर में अतका टेंशन टेंशन चलत हे। यो। तोरे को ना समझ नहीं है। काय टेंशन या? टेंशन या करत हे। काय के टेंशन में तो अभी ते पेंशन झोंकबे। खस खस ले का। कैसे रे? हैं? कैसे रे, कहाँ था? कैसे? ये तो विकास समान के शादी होय बाबा। हे! हाँ। चुप रह। सही महाराज, दिमाग से नहीं ठगा था तोला। वो लड़की ला बहू बना के घर में लानबो मतलब? हाँ। हे! हाँ। ये! ए, होली है। ए! चेपटी साले होली है कराथे। तब बिना हाड़ा के जीबे दई, ये चीज इतनी बिछल गई तो क्या करेंगे पेटला? गोलू। काय दादा? मैं जानत रहे हूँ बेटा कि मोर बेटा मोर बात ला नहीं काटे कहिके, है ना विकास? त हमार बेटा हमार बात नहीं माने, त हमार बात नहीं माने। ता? हाँ बाबूजी। देख बेटा, ऐसने मजाक मत करे कर, समझे? एक बात अउ माने ले पड़ही विकास। और कौन सा बात बाबूजी? ओ लड़की ला लाने बा, आजेच्चे जाए ले पड़ही। हाँ, आजेच्चे। आजेच्चे जाही नहीं, अभीच्चे जाही, अभीच्चे। आहो, अभीच्चे जाही। हाँ, क्यों? शांति। हाँ, बता दे महाराज। मैं जानत हों गा तोर नैना तरसत हे तेला। देखे बर नी तरसी का वो बहू ए। ए मन ला 4-5 हजार रुपये पैसा दे दे, ले ठीक। है ना? हाँ। अउ तोर साथ में ते गोलू ला लेके जा। हाँ। हाँ, ए टुरा देखे हे रास्ता ला, समझे? हाँ, देखे तो हे। अउ मैं अउ मालती जाथन बाजार। फिर बाजार? तब बाजार जाहूं तब तो साग सब्जी कपड़ा लत्ता कहीं कुछ लाहूं रे। हाँ, सही बात है, महाराज। शांति। हाँ। बहू के मुंह देखौनी कुछ दे लागी, समझे? सही बात है, वही। मैं एक आध ठो पत्ती वत्ती भी ले आहूं। हाँ, पत्ती ला लान लेबे, तहां तोर बहू ला बैठार दूं, तहां दाढ़ी में छला बना दे। चुप रे! दाढ़ी बनाए के पत्ती नहीं कहत हों। काय पत्ती? अरे सोना, ओ दे ते पहने है ना सोना की पत्ती। हाँ, लाकेट कथे वो तो हूँ। अच्छा हाँ, लाकेट। हाँ। है ना? हाँ। दीदी, ला दूं। दीदी बहू, ओए। अउ कहीं आनबो का या तुहर मन बा? काकर बा? तोर बा या? साहेब, बंदगी दाई। काबर या? मैं पेट डारे हूँ, तुहर मन के नाइटी एकदम जोरदार है। अरे, गलती से दूसरा के बेग ला धर डारिस हे। नहीं, नहीं, भूल से नहीं मंगा, मैं चल दो लाना। मैं मोर पसंद से लाहूं तोर बर। और ही पसंद करे जान से। मैं जल्दी आहूं, जाऊं, हैं? हाँ। हाँ, जा। ये भूतका, भूतका तो रे। काबर या? हाथी आहे कहाँ से रे? इधर ही? हाथी आहे। हाथी, हाथी ले मैं डर रहूं रे, मैं का हाथी से कम हों? हाँ, ते तो तीन ठा हथनीन का सा। चुप रह। ले जात हन हम। काबर कहा तुम यहाँ? काबर? भूतका, भूतका, भूतका में लुकात बानी, हैं? अब इसने जात रहू, ऐ नोनी हा तो भले दौड़ दारी, ते कैसे करबी? चुप रह। तोला तो तीरे लाग जाई। जल्दी आओ नोनी। हाँ दीदी। हाँ। ले यार, रान गाड़ के रखे रबे आऊ। काबर या? मालती, ते काकर बेग ला धर डारे रे? आज रे देखा त कैसे करा दे तेला। कैसे करबे गा? दूसरा कोई दाई अब्बड़ भीड़ रहिस हे। सुन ना। का होगे? ए चैती। का होगे? ए चैती सुनिए ती जाबो उतई के बाजार। ये चैती सुनिए ती जाबो उतई के बाजार। किसम किसम दाई, अउ ले लेबो कुसियार। किसम किसम के खाबो मिठाई, अउ ले लेबो कुसियार। ये भाटो, ये भाटो, ये दे चल जाबो पूरी बाजार। ये भाटो, ये दे चल जाबो पूरी नाग बाजार। किसम किसम के खाबो मिठाई, अउ ले लेबो कुसियार। किसम किसम के खाबो मिठाई, अउ ले लेबो कुसियार। ओए! दाई कथों वो। हाँ, दाई कहे बेटा। हाँ। ये ले, ये ले, ले, ले। ले, ले, ये दाई, ये दाई, वो, ये दाई, काय हो गे रे? ये दाई। काय हो गे? का का सामान ला जोरे हवो? कैसे? लद लद ले हरू लागत हे। लद लद ले हरू नहीं कहाय बेटा, लद लद ले गरू हे कथे। लद लद ले गरू हे दाई। हाँ, काय काय हे कथस गा? काय काय हे दाई? एमा काय का, हाँ, एमे हे सेव हे, बूंदी हे, केरा हे, मुसबी हे, बरा हे, भजा हे, सोहारी हे, अरसा हे, पूड़ी हे। सान के देथा धान। धान नहीं। त वो ओतका कन ला जोरे हे तो काय ओला जाके दुकान खोलबो का ना? अरे दुकान खोले बर नी हो बेटा, सगा जात हों तिहाँ लेगे बर हे गा। हाँ हो। सगा घर में? हाँ। ओतका सन ला? त कैसे नहीं लेगहूँ गा? हैं? वाह। एक ठन बहू हे त ओतका कन ला लेबो, कहीं नेको दाना दे बर हे। जाओ, तुरंत जाना है, तुरंत लाना है। हैं? हाँ माँ। लेकिन ते कैसे गा? का होगे? ते हा बहू ला गौना बरात लेगे बर जात हस, अते ई कपड़ा में जाबे गा? त एमे का प्रॉब्लम हे भाई? नहीं भाई, ते कपड़ा में झन जाबे। वाह। ए, सही बात हे भैया। का? ये कपड़ा नी फबत हे, पैंट शर्ट उतार। चुप बे। उतार के कुढ़ो दे। हाँ। मतलब नी जचत हे ये में कहात हे दई हा। हाँ। तो दूसरा चेंज कर ले कहात हे। अच्छा, चेंज करना हे। तब वहाँ के नहीं करबो जी ना, वाले बोती हाँ। हैं? हाँ। लेबो तिहाँ। मतलब ओती नया लेना हे? हाँ। अच्छा, अच्छा, बढ़िया अच्छा। कहाँ के दुकान में ले लेहूँ बेटा, अब पहर के चल। त ते कच्छे बूंदिया का जाबे रे हरामी। त मैं काय पहिरहूँ दाई? तोरो हेयर कटिंग ला पूरा बलत के जाबे बेटा। हाँ दाई, एकदम। एकदम मस्त हीरो का जाना है। हाँ। अउ तुरंत आना है। आना है। ले आ चुमा ले दूंगा। हाँ माँ। हाँ, आ बेटा, जा। महूँ ला करन दे तब ते करबे पाछू। जा। वे। ब्यूटी पार्लर ले आ रहा था, तहूँ ला तेहा कैसे कैसे कर देता। जल्दी आओ रे। हाँ दाई। नहीं रे। हैं? बोले बता, वो कौन है वहाँ? वो मोर दोस्त है। त दोस्त है, त उसने बानी बात लगे रे मेरे। वाह। दोस्त मने हमन ह महतारी बेटन जी, कहीं अलग नहीं होन। अउ ओकरे सेती हमर मन के दोस्ती ह अतका गहराए हे। वाह रे गहराए वाला। अबे भी सुन। हाँ। बे जब ले घर में आया हूँ ना, हाँ। तब ले कैंची का चक चक चलत हस। हाँ, हाँ। कहूँ वो बिगाड़े ना तो सोच ले रहा। ए घर के मान सम्मान तोरो मोर हाथ में है, इज्जत से जाना है। इज्जत से जाना है अउ बेइज्जती होके आना है। हैं? त ते मोर बारात में बेइज्जती कराबे रे मोला? मतलब बेइज्जती नहीं होना है। हाँ तो फिर? सम्मान पूर्वक जाना है, सम्मान पूर्वक आना है। अब समझे? हाँ, हाँ, हाँ। अब ते बन गे मोर ढेड़हा। हाँ? ते दूल्हा, मैं ढेड़हा, अउ गांव वाला मन खही मेड़हा। सादा सब्जी है ना, बता देत हूँ। सादा में अंडा बनवा देबे। वो चुप है। सादा रथे नहीं अंडा ह। मारूं खींच के तो। एक दू पीस मोर बर पर्सनली। तोर वाला के चूल्हा गड़ी है ओकर। अब चल, पहले कपड़ा लत्ता लेबो, हाँ। ओकर बाद जाबो। चलो भैया। चल। चल। दीदी। ते भैया देखेस का या? दीदी, मैं भैया ला सुबह से नहीं देखे हंव। काजल। हाँ? आज जानत हस, आज रक्षाबंधन के तिहार ए करके बहिनी, हर बहिनी अपन भाई के इंतजार करथे साल भर, कभी रक्षाबंधन के तिहार आए अउ अपन भाई के सूली कलाई में राखी बांधों के। काजल, का ये बात ह भैया ल पता नहीं है या? नहीं पता दीदी। सुन ना काजल। हाँ दीदी। एक काम करते हैं। हाँ। जा भैया ला कोनो मेर ले खोज के ले आबे या। ठीक है दीदी। दीदी। हाँ? मैं अतका बड़ बस्ती में भैया ल कहाँ खोजे जाऊँ दीदी? काजल। हाँ दीदी। तोला पता ही काजल, भैया काम से गे होही, तो दुकान करा होही, या फिर अपन संगी साथी मन बैठे होही, तो गौरा चौरा में होही। तो एक काम कर काजल। हाँ दीदी। जा ते गौरा चौरा में ला देख के आबे, शायद भैया उहिच करा होही। ठीक है दीदी, मैं भैया खोज के आथंव, ते घर में रहे रही। हाँ, लेकिन जल्दी आबे काजल। ठीक है दीदी। मैं तुम्हारा इंतजार कर। हाँ दीदी। ले देखे, अतका बड़ बस्ती में मैं भैया ला कहाँ खोजे ल जाऊँ? लगथे पान ठेला कर होही, चल ना जाके देख लेथंव। भैया तो एकर नजर नहीं आथे, चल आवाज लगा के देख लेथंव। भैया, ए भैया। नदिया के तीर संगी हवे मोर गाँव। नदिया के तीर संगी हवे मोर गाँव। नदिया के तीर संगी हवे मोर गाँव। मया के डरोखी लागे, बरबी परछाँव रे, बरबी परछाँव। नदिया के तीर, नदिया के तीर। अरे काजल। हाँ भैया। ते करा काय करत हस? भैया, मैं तुही ल खोजे ला हंव भैया। मोला खोजत हस? हाँ। काबर? दीदी हा तोला घर में बलात हे। गंगा बलात हे मोला? हाँ भैया। काजल। हाँ? एक काम कर, ते जल्दी घर जा, गंगा ला बोलबे भैया आते से कहिके। ठीक है भैया। ठीक है। भैया, अउ जल्दी आबे। जल्दी आ तो मैं। चल निकल चल। मोरे गांव के धुर्रा माटी चंदन सही लागे ना, आमा अमरैया छैया मोला नीक लागे ना। मोरे गांव के धुर्रा माटी चंदन सही लागे ना, आमा अमरैया छैया मोला नीक लागे ना। नदिया के तीर संगी हवे मोरे गांव, नदिया के तीर संगी हवे मोरे गांव। मया के डरोखी लागे, बरबी परछाँव रे, बरबी परछाँव। नदिया के तीर, नदिया के तीर। दीदी, ए दीदी। हाँ काजल। भैया आगे दीदी। भैया आगे? हाँ। भैया। गंगा, ए गंगा। भैया। काबर मोला खोजत रहिस बहिनी तेहा? भैया। हाँ? आज सुबह से उठे हूँ, मैं तोला एक बार भी नहीं देखे हूँ भैया। गंगा। हाँ? तैं तो जानत हस बहिनी, जब तक कुछ काम नहीं करबो, तब तक हमर पेट में अनाज नहीं जाए बहिनी। जानत तो हस, आज रक्षाबंधन के दिन हे, मैं मालिक घर गे रहे हूँ, वहां से कुछ लाहूं अइसे कहिके। भैया। हाँ? मैं तो सोचत रहे हूँ कि आज रक्षाबंधन के अतका बड़ भाई बहिनी के प्रेम के तिहार ला ते भूल तो नहीं गेस कहिके भैया? गंगा, कइसे बात करथस बहिनी तेहा? आज के दिन ला कइसे भूल सकथों मैं हर? काबर जानथस बहिनी? हाँ। कतना बड़े त्योहार हे आज रक्षाबंधन। आज के दिन तो ये मोर सुना कलाई में तैं रक्षा सूत्र बांधथस न बहिनी। भैया। हाँ? कहूँ समय बीत ना जाए भैया, चल जल्दी से तोर सोनी कलाई में राखी बांध देथन भैया। सच में गंगा? हाँ भैया। ले ठीक हे गंगा, मैं बैठत हूँ। काजल। हाँ भैया। मैं बैठत हूँ, जल्दी से बांध दो। ठीक है भैया। ओ नीले अंबर वाले, तेरे ही खेल निराले। नीले पीले धागों से बेटी कर गिराले, जिनकी होती है बहना, ओ भाई किस्मत वाले, जिनकी होती है बहना, ओ भाई किस्मत वाले। हो, ये काजल। हाँ भैया। कतना खुशी लागत हे बहिनी आज घर ह। हाँ भैया, आज बहुत खुश लागत भैया। बहुत खुश लागत ना? हाँ। तैं खुश तो हस ना काजल? मैं बहुत खुश हूँ भैया। सुनत हस बहिनी? हाँ। तोर खुशी ल देखथों ना। हाँ। सच में महूँ ला बहुत खुशी लगथे। चल ठीक हे, एक बार गंगा ला भी पूछ लेथों। हाँ। गंगा। हाँ भैया। तैं खुश हस कि नहीं हस वो? मैं खुश हूँ भैया। खुश हस? हाँ भैया। पर गंगा, ए तोर भैया तोर मन के बात ला जानथे बहिनी। आज तैं कुछ मोर से छुपात हस। नहीं गंगा, आज तोर चेहरा में मोला खुशी नहीं दिखत हे। अइसे का बात होगे बहिनी, तैं मोर से नाराज हस? भैया। हाँ। बचपन से माँ कहूँ त, बाप कहूँ त, तैंच तो हमर हस भैया। भैया, बचपन से देखत आत हूँ, कोई भी राखी के तिहार आथे, कुछु न कुछु तैं मोर लिए गिफ्ट लाथस भैया, कोई न कोई उपहार लेके आथस। लेकिन भैया, आज मोला अइसे लगत हे, आज तोर गंगा बहिनी ले जादा तैं काजल ला मया करत हस भैया। ए गंगा। भैया, मोर लिए कुछ भी नहीं लाए अउ काजल ला पैसा धरा दिए। गंगा, तैं पैसा के बारे में बोलथस बहिनी। अरे, काजल तो हमर छोटे बहिनी हे, बिचारी कतना सुंदर राखी बांधिस। अगर एला मैं पैसा नहीं देतेंव, एकर मन उदास हो जातिस। तैं पैसा के बारे में काबर बोलथस बहिनी? अरे, पैसा तो कागज हे, अभी दे हों काजल ला, ना जाने शाम तक कुछ भी खर्चा कर दिही, पैसा खतम हो जाही। पर आज तैं मोला राखी बांधेस ना गंगा। हाँ भैया। ओकर खुशी में आज मैं तोला पैसा तो नहीं बहिनी, आज पैसा से तोला बड़े उपहार, आज तोला अइसन चीज दूं, जेन ह तोर जिंदगी भर साथ रही गंगा। भैया। हाँ। सच में भैया? हाँ गंगा। भैया, देख तो मैं एक छोटे से कागज के टुकड़ा के लिए तोर ले नाराज हो गे रहें भैया। तोर मया ला एक पैसा के नोट अउ उपहार म तौले लग गे रहें भैया। भैया, मैं पगली ये नहीं जान पात रहें, तोर मया तो अगाह सागर हे भैया, जे हमेशा हमर ऊपर छलकत रहिथे। लेकिन भैया, वो कौन से अइसे तोहफा हे जे जीवन भर मोर साथ निभाही? ओला बताबे तब ना जानों भैया। गंगा, जब तक नहीं बताहूं, तब तक तैं समझ नहीं सकस, जान नहीं सकस बहिनी। मैं बहुत समय से ये बात ला तोला बताहूं कहिके सोचे रहेंव बहिनी, लेकिन कब वो समय आए अउ कब ये गंगा बहिनी ला बताहूं, अइसे कहिके सोचत रहेंव। लेकिन बताए के पहिली मोला अपन आप में डर भी लगत रहिस बहिनी कि बात ला कइसे बताऊं मोर गंगा बहिनी ला, अइसे कहिके। भैया, जब तक तैं वो बात ला बताबे नहीं, मैं कइसे जानहूं भैया? भैया, चिंता अउ चिता में सिर्फ बिंदु के फरक रहिथे भैया। तोर अतका समझदारी हे, फिर भी तोला समझात हंव भैया। हमन दोनों बहिनी हाँसत खेलत रहिबो, अउ तैं भीतरे भीतर संसो में चुरत रहिबे भैया। भैया, मरे जिए बर तीनों भाई बहिनी हन भैया, तैं जल्दी से वो बात ला मोला बता भैया, वो का बात हे? गंगा, तैं तो जानत हस बहिनी, बचपन ले हमर माँ बाबूजी हमन ला छोड़ के चले गिस गंगा। हाँ भैया। लेकिन जात जात बाबूजी मोला एक ठो बहुत बड़े बात बता के गे बहिनी। बहुत बड़ी बात? हाँ गंगा। वो कौन सी बात हे भैया? गंगा। तेला बचपन से लेके तैं जवानी तक छुपा के रखे हस। गंगा, बाबूजी मोला बताए हे बहिनी कि तोर, गंगा, तोर बचपन में शादी हो गे बहिनी। हाँ गंगा, हाँ, तोर बचपना में शादी हो गे गंगा। भैया, तैं अतना बड़ी बात ला आज तक मोर से छुपा के रखे हस, अउ आज तैं मोला बतात हस कि मोर शादी हो गे करके। भैया, तोला पता हे भैया, तोर अंगली ला थामे बगैर ए घर के दहलीज ला आज तक गंगा पार नहीं करे हे। अउ तैं कहिथस मोर शादी हो गे। भैया, न तो मैं ये दुनिया ला जानंव, न ये संसार ला जानंव। तोर नजरिया से दुनिया ला देखेंव भैया, तोर कदम में दुनिया में चलना सीखेंव, तोर इशारा में दुनिया ला समझेंव। भैया, एक अनजान घर में एक अनजान आदमी के साथ, न तो ओला मैं जानंव, न तो ओला पहचानंव, अउ तैं कहिथस मोर शादी हो गे। भैया, जे शादी ला मैं जानंव नहीं, वो शादी ला मैं मानंव नहीं। ए गंगा! ए गंगा! का बोलत हस बहिनी तैं? शादी नहीं मानों कथस? हाँ भैया, हाँ। गंगा, तैं अइसे बोल दे शादी नहीं मानों कहिके। तैं सोच बहिनी, अगर शादी नहीं मानबे, त गांव वाला मन, समाज वाला मन, परिवार वाला मन मोला का कही गंगा? मोला का कही? अरे भैया। मैं तो काकरो सामने मुंह दिखाए के लायक नहीं रहंव बहिनी। भैया, तैं मोर मजबूरी ला नहीं समझत हस भैया। तैं दुनिया जमाना के बात करत हस। जिंदगी ये दुनिया जमाना ला जिए बर नहीं हे भैया। ये लेड़ही कोंदी तोर बहिनी गंगा ला जिए बर हे वो। भैया, एक अनजान घर में अनजान आदमी के साथ मैं जिंदगी ला कइसे पहाहूं भैया, कइसे पहाहूं? ए गंगा, का बोलथस बहिनी? अनजान आदमी, तैं जानथस बहिनी? अरे, बाबूजी बचपन के दोस्त, ओकर लड़का के साथ में तोर शादी करे हे। ए शादी तोला मानना पड़ही बहिनी। अउ तैं बोलथस नहीं मानों कहिके। अउ का बोले अभी, मैं लड़का ल जानत नहीं, पहचानत नहीं, कइसे शादी करहूं कहाथस बहिनी। भैया, भैया, तैं मोर मजबूरी ला समझ भैया। गंगा, तैं मोर बारे में एक बार सोच बहिनी। हाँ गंगा, मैं जानत हंव बहिनी कि बचपना में शादी नहीं होना चाहिए, ये बात महूं जानत हंव, लेकिन बाबूजी के बारे में कभी सोचे हस बहिनी? गंगा, जब बाबूजी हॉस्पिटल में परे रहिस, ओकर अंतिम सांस चलत रहिस, तब लड़का के बाबू के का बोलिस जानथस? समधी महाराज, मैं तो दुनिया ला छोड़ के जात हों, अउ मोर साथ में मोर धन तीन झन औलाद ला छोड़त हों। अउ आज ये लइका मन बेसहारा बन जाही। ए मोर बड़े लड़की ला मैं तोर बाबू बर देत हों, अइसे कहिके बोलिस गंगा। भैया, ते मोर मजबूरी समझ भैया। अगर गांव बस्ती में कोई एक कनी ऊंची आवाज में मोर से बात कर देथे, डर में मोर हिरदय कांप जाथे। ते एक पल के लिए मोर भविष्य के बारे में सोच भैया। अनजान घर में कहीं कुछ गलती होगे, कोई कुछ बोल दिस, त मैं का जवाब दूं? मैं का गोठियाहूं, का बतराहूं? भैया, अगर तोला शादी के ही संसो हे ना, त ये घर में सबले बड़े ते हरस भैया। ये घर में शादी होही त सबले पहिली तोर शादी होही। ए गंगा। सुंदर अकले हमर मन बर एक ठा भौजाई ले आ, तेकर बाद फिर हमर शादी के बारे में सोच। हे गंगा, का बोलत हस बहिनी? तैं मोर शादी के बारे में बोलत हस? गंगा, मैं मानत हों बहिनी, तैं सोचत हस भैया बड़े त ओकर पहिली शादी होना चाहिए कहत हस ना गंगा, लेकिन तैं एक बार सोच बहिनी, अगर मैं पहिली शादी कर दूं त चार समाज का बोलही रे? अरे मैं एक लड़का हरों, अउ लड़का जब भी शादी कर सकथे, ओला कोई कुछ नहीं बोल सके बहिनी। लेकिन जेन भैया के दो-दो झन जवान बहिनी रही, ओ भैया ला अपन शादी के चिंता रही कि अपन बहिनी मन के शादी के चिंता रही? गंगा, मैं तोर शादी कर दूं, काजल के शादी कर दूं, ओकर बाद में आराम से शादी हो सकथे बहिनी। तैं मोर बात ला मान जा गंगा, मान जा। भैया, तैं एक बार कह के देख, गंगा, तोर कलेजा निकाल के दे दे कहिके, मैं अपन जान ला तोर हथेली में रख दूं भैया। लेकिन भैया, ये शादी के बात ला मैं हरगिज, हरगिज नहीं मानों भैया, हरगिज। का? तैं नहीं मानस? वाह गंगा वाह, मैं तो सोचत रहेंव कि मोर छोटे बहिनी मोर हर बात ला मानथे कहिके मोला गर्व रहय, लेकिन आज तैं मोर अपमान नहीं बहिनी, आज तैं मोर अपमान नहीं, बाबूजी के अपमान कर देथस। काजल, ए काजल, देखत हस बहिनी, कतना बड़े धर्म संकट आ खड़े घर में। अरे बराती मोर घर में आने वाला हवे, गंगा शादी बर साफ इंकार कर देथे। अरे वो तो अनपढ़ हे, नासमझ हे, ओकर पास उतना बुद्धि नहीं, दिमाग नहीं हे। बस तैं तो थोड़ा बहुत पढ़े हस ना काजल। हाँ भैया। बहिनी। हाँ भैया। ए परिवार के लाज बचाए खातिर बर, बाबूजी के मान सम्मान ला बचाए खातिर बर, तैं एक बार अपन तरफ से अपन दीदी ला मना के देख ना काजल। जा बहिनी, तैं गंगा ला मना के देख काजल, जा। दीदी, ए दीदी। हाँ काजल। भैया कहाथे, तैं बात ला मान जा ना दीदी। तहूँ नहीं समझत हस मोर मजबूरी ला रे काजल। तैं पढ़े लिखे हस मोर बहिनी, मैं अनपढ़ जाहिल। ओतका बड़ घर में बाबूजी बचपन में शादी ले कर दे। मैं ओकर संग का गोठियाहूँ, का बतराहूँ, कैसे रहूँ, कैसे जाहूँ? एक अनजान घर में जाके मैं जिंदगी ले कैसे पहाहूँ काजल? तैं तो कम से कम समझ रे, तैं तो कम से कम समझ काजल। दीदी, भैया कहाथे वो बात ला मान जा ना दीदी। दीदी, सुनत हस दीदी, तोला पता नहीं हे भैया ला ए चार समाज में का बोलही तेला? काजल। हाँ दीदी। का तहूँ चाहत हस कि शादी ले मैं मंजूर हो जाऊं करके? दीदी, भैया अउ मोर खुशी चाहत हस त ये बात ला माने ल पड़ही दीदी तोला। काजल। हाँ दीदी। अगर हमर घर के भलाई मोर शादी में ही हे, भैया अउ तोर खुशी मोर शादी में ही हे काजल, तो काजल, जा भैया ला चेता देबे कि मोला ये शादी मंजूर हे। भैया, ए भैया। हाँ काजल। भैया, दीदी शादी करे बर मान गे भैया। का बोले? शादी करे बर मान गे दीदी ह। सच में काजल, शादी बर मान गे? हाँ भैया। गंगा। हाँ भैया। ए गंगा, सच में बहिनी, कतना समय से तरसत रहिस रे ए मोर कान ह तोर जुबान से शब्द सुने बर। तैं एक बार अपन जुबान से तैं मोला बता बहिनी, तैं शादी बर तैयार हस ना गंगा? भैया, मैं सिर्फ अउ सिर्फ तोर मान बचाए बर शादी बर मंजूर हूँ भैया। सच में? मोर आत्मा अभी ले गवाही नहीं देथे। गंगा, ए गंगा! आंसू खुशी के आँखी मा गिरिस दया देखना, आंसू खुशी के आँखी मा गिरिस दया देखना, दया गिरिस डोरी अउ पतंगा। मोर मयारू गंगा, मयारू गंगा, मयारू गंगा, मोर मयारू गंगा। आंसू खुशी के आँखी मा गिरिस दया देखना, आंसू खुशी के आँखी मा गिरिस दया देखना, दया गिरिस डोरी अउ पतंगा। मोर मयारू गंगा, मयारू गंगा, मयारू गंगा, तेरी मोर मयारू भैया। गंगा। भैया। का करत हस बहिनी? तैं रोत हस? नहीं गंगा, जो भी होथे, अच्छा के होथे बहिनी। ए गंगा, आज देख, आज हाँ कहिके कतना बड़े घर में उत्साह ला दे बहिनी तैं। आज घर परिवार के लाज बचा डारे, बाबूजी के मान सम्मान ला तैं बचा दे मोर बहिनी। सच में, सच में गंगा, आज तो मोला बहुत गर्व होथे रे कि आज तोर सही मोला सुंदर से बहिनी मिलिस हे। गंगा, तैं खुश हस ना बहिनी? खुश हस ना? मैं खुश हूँ भैया। काजल। तोर खुशी में ही मोर खुशी भैया। ए काजल, आ तो बहिनी, सुनत हस? हाँ भैया। समय बहुत हो जाथे। हाँ। बराती मन मोला फोन लगा रिहिस, ओमन घर से निकल गे हे। बराती आथे तो कुछ नाश्ता पानी जरूरी हे। मैं जल्दी दुकान जात हूँ, थोड़ा बहुत नाश्ता लेके आ जाहूँ। मोर आत ले तुमन घर द्वार के अच्छा साफ सफाई रखे रहो। ठीक है भैया। अउ थोड़ा से गंगा ला संभाल के रखे रहे। ठीक है भैया। ठीक है। हाँ। चलो। चल गंगा। का हे रे? ये हर, इमे तो बाराती जाना है हम लोग को। चुप है। हैं? एमे ओमे नहीं जाने वाला। एक बात हे। का हे? ते हर दुल्हन अस। हाँ, हैं? अउ ते दुल्हा बन गे। हाँ। मैं ढेड़हा। हाँ। अउ दई बाबू चेताए हे नहीं। काय? मोर बात ला मानबे कि नहीं मानस? मोर बस में रहना हे कि नहीं तोला? हाँ, रहना हे। रहना हे ना? हाँ। तो एमे जाए लागही बराती। एमे? हाँ। अउ मैं? हाँ। नहीं जाने वाला। ये हमर खानदानी हे, एरे गेरे नहीं समझबे एला। कैसे मतलब? तोर दादा के दादा के परदादा। हाँ। ये मन ह बरात उकर आत आत योनि हर बीत गे। तोर दादा के दादा के परदादा ह जे दिन मरिस ना, तो माटी दे बर इमे लेगे रहे। तो इमे मैं जाहूँ? हाँ, ये हमर घर के परंपरा हे। अबे परंपरा वाला, एमे जाहूँ, ते साले पारा मोहल्ला वाला मन देखही त हाँसही नहीं बे? ये हमर पूर्वज से चले आत हे, तो कोन हाँसही जी? ओए, तोर पूर्वज ला ते ले गोदहा जा फेंक, मोला नहीं जाना एमे। तोर दादा ला पितर मिलाए हन इमे। हैं? हाँ, ते कैसे कहाथस मरिस त? एमे मैं जाहूँ? एमे बराती जथे, अउ एमे मरथे तहू ला जोर के लेगथे। मतलब ते अच्छा फंसाबे त बोला। वाह, कैसे फंसाहूँ यार? देख, एक बात अउ हे भैया। काय? देख, छोटे से छोटे आदमी मन हाँ। दूल्हा बर कार, सोमो, स्कॉर्पियो। हाँ। तो हमर अतका बड़ खानदान के, हमर पूर्वज के परंपरा ल भुला देबो जी? ते एमे जाना जरूरी हे? जरूरी हे भैया। एमे जाना जरूरी हे। एमे मैं नहीं जाऊं। तोला मोर बस में रहना हे, चाहे वो खचका में पेले कि डबरा में पेले कि क्यों ना पंचर हो जाए। मतलब ते ढेड़हा त मैं कुछ भी करे तो मैं मान जाऊं जी? तब कैसे नहीं मानबे जी? अच्छा फंसे फंसाथस बेटा। नहीं फंसों भैया। चल। चल। चल, चला भाई। चल, अब तैयारी हो गया दुल्हन डौका। चल भैया, चल। पाँव पर ले। जय करे नांग देवता, सुन। मैं नांग देवता हूँ। मतलब काकरो नजर झन लगे कहा। हाँ, तो ऐसे बोला तू। चल, बैठ भैया। ऐसे। पूरा वहाँ सामान हे, कहीं के कमी नहीं। ये कहाँ पर गुर्री गुर्री हो मारा था जी मोर बा। हो गई तैयारी? चल, अब मैं चालू करत हूँ दूल्हा गाड़ी। अउ जतका झन चढ़ना हे ना, पीछे में आओ, एडजस्ट हो जाए। हाँ, मोर एकदम चघान, चार पांच झन लोग। चल भैया, बैठ गए भैया, चलो। अच्छा, अच्छा, कहाँ ये हमर दूल्हा गाड़ी ला ये टोनही म रस्ता छेंकत हे, ओकरे सेती ये दूल्हा गाड़ी नी भागत हे। ए भैया, हाँ। एला डीठ नजर लग गे। काकर रे? हैं? टोनही टामन मन के। तो? हैं? तो? एला मैं हा मंत्र जानथों, काकर नजर लगे हे ना, एला तुरंत छोड़ात हूँ। जानथा? हाँ। उल्टा मोला थोरे लग जाही। नी लगे, मोर रहत ले। मोला कहाँ लेगी? मैं तो आगू में रहूँ। हाँ। एकर मंत्र मारत हूँ। ओम, कोन मरी मसान टोनही टामन भूत परेत के नजर लगे हे, एके मंत्र में पूरा नाश हो जाए। ओम, 20 रुपया के दारू पिए, पैसा के नी करे हिसाब, मंदवा चड्डी म कर डरिस हिसाब। मंत्र ला थोड़े भुलात हों। जोन देखे झांक के, ओ मरे कांख के। जोन देखे टुकुर टुकुर, ओला लागे भुकुर भुकुर। जोन देखे निहर के, ओ मरे सिहर के। जोन देखे बइठ के, ओ मरे अइंठ के। जोन देखे गुर्री गुर्री, ओला धरे बाई बुर्री। ओम आला पाला गोंदला बिछी मारे बइगा ला कोन गुरु महादेव पार्वती के फूंके ले। भइया, अब ये नजर भाग गे। अब चल भइया। चल, हो गे ना? चल, आन दे, आन दे। चल, अभी कइसे धुलिस? ले लोहा, टीपा, जूता, चप्पल। हाँ, नहीं, मैं कबाड़ी वाला हूँ। आलू के बोरी हों बे। अरे काली आय रिहिस ओला देखेंव त ओकरे सुरता आगे भइया। नहीं त मैं आलू के बोरी हूँ। तोर कोन के चिल्लाय बर रे? भइया, तोर नजर नी उतारे हन। ओकरे सेती ये सब बिघ्न बाधा होत हे। ददा मोला चेताय रिहिस हे, गोठे गोठ में भुला गेंव। काला? तोर नजर उतारे बर। वो नजर ला छोड़, घर के माटी में खड़ा देखत हस ते। अरे, पहुंच गेन। अरे हाँ, ई घर आते मैं तो एक बार आय रहेंव। एला चुपचाप पार्किंग में डाल अउ सम्मानपूर्वक आवाज दे। काय कहिबे? कइसे बोलना हे? सम्मानपूर्वक। इज्जत से। इज्जत से। ओए, उसने में गिरही वाला उंडा दे रहा। वाह। इज्जत से आवाज लगाना हे। हाँ। हमन काबर ये घर में बेईमान बन के आए हन। ए? हैं? मेहमान, मेहमान। हाँ, मेहमान बन के ना। मस्त दोनों भाई बहुना बन के आए हन। इज्जत से बोला। पहुना, पहुना। कहाँ जी घर वाले कुत्ते? तेरा मारे ना भग डाहनी बाबा सारा बंगा। या ओका उदे ना आवे जी मैं तो। ओए, कइसे करथा रे? ये कुकुर पोसे हे गा। हे बाबा, दरबी के दरबी पीला निकाले हे। कहाँ जी, सगा मन घर में नहीं हे का? कतेकन खड़े हस जी? यहाँ दे बाहिर में खड़े हन। दुरिहा म रबे कन। हव। थोड़ा दरवाजा मोर खराब हो गे हे बाबू। ये बाबा। कोनस तो ठीक हे। हव। हव। साला काय करंट वाला दरवाजा हे। काय? ए? कइसे? या। ये का करे? हमरे मन के। हैं? हमरे मन के। तोरे हे? पकड़, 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 पकड़। चल, घर निकल, चल। निकल, चल। तोला अतका बड़ बस्ती में जगह नहीं मिलिस? ए? ओ पारा म जा, नहीं त ए पारा म जा। लोहा टीपा वाला मोर घर में काय करे हस? कतना सुंदर आज हमर घर बराती आने वाला हे, मैं कतना व्यवस्था लगे हों, घर द्वार कतना साफ सफाई रखत हों, ते गंदा करत हस यहाँ के। आप मन ह मोला लोहा टीपा वाला समझत हो? लोहा टीपा वाला नहीं हों तो का हस? तोर साइकिल दिखा तो, अब उठा बोला ना तोला, चल। निकल बोले ना तोला, चुपचाप चल निकल। भैया। फिर काय हो गे? आप मन ह जो सोचत हो ना, आपके घर में बराती आने वाला हे, हाँ। विदाई करे बर, हाँ। वो हमी मन हरन गा। का? हमी मन हरन कथों गा। हमी मन हरन? हाँ, मन हरन। तो नाव? मतलब दूल्हा। दूल्हा? मैं दूल्हा के ओकर भाई हों। ए! हाँ। सोच समझ के बात करे करते, समझे? कुछ भी आकर कुछ भी बोल देबे का? का बोलत हस तेहा? दूल्हा के भाई हों तो भाई बोलत हों। दूल्हा के भाई? हाँ। मैं जानत हों, समझे, दूल्हा सिर्फ एके झन लड़का हे, ओकर कोई भाई नहीं हे, एक झन लड़का हे ओहा। त मैं रेडीमेड वाला नहीं होथों जी। ए! भाई हा रेडीमेड मिलथे, रेडीमेड वाला कहत हस, कइसे भाई हस तेहा? माने ओकर नौकर हों गा, मोला भाई के दर्जा देथे। अच्छा। त भैया सन में आए हन गौना लेवाए बर। ओ समय में फोन लगा के बता रहिस एक बार। हाँ। राजिम के बस स्टैंड में परे रहे नानकन लइका रहे, तिही हरे जी? हाँ, हाँ, बस, बस, बस। अरे, अरे, मैं तोला पहचान नहीं सकत रहेंव यार। जतका काकरो घर में शादी बर बिहाव होय, नहावन खोरन होय, हाँ। जूठा पतरी ला फेंके ना, हाँ। ओला चाट चाट के मोर जीवन ला यापन करत रहेंव। हाँ, हाँ, तेला उठा के लानिन तुमन। लानिन हे वो, इकरे घर में राखिन हे मोला। हाँ, हाँ, हाँ। हव। त तें ओला साफ साफ नहीं बताते जी कि मैं हा दूल्हा के ओकर भाई के समान हों कहिके। हाँ, हैं? ओकर भाई के समान कहिके गा। ये ह कइसे पी पुआ डारे का जी? दूल्हा के भाई के ओकर समान, मैं ह ओकर समान दिखत हों। काय समान दिखत हों? लोहा टीपा हों। दूल्हा के भाई समान। अच्छा, भाई के स्वरूप में हे गा। हाँ, छोटे भाई सही हे। हाँ, हाँ। ओकर खुद भाई नहीं होस ना भाई। हाँ, रेडीमेड वाला हों। ये रेडीमेड वाला मत बोल। सब बढ़िया तो? हाँ, सब बढ़िया, बढ़िया। बराती आ गे हो? हाँ। सब झन? सब झन। तले बता रहे हैं, ओकर हिसाब से आए हो ना, के झन हो तले? पूरा गांव भर ला सकेल के हाँ। दू झन। दू झन? हाँ। दू झन बराती आए हो? त अरे। मतलब वो मन ह पाछू आथे, हमन ह बराती गाड़ी अगवाए हन। तुमन अगवा गे हो? हाँ। त कोते मन पाछू आथे? अउ आथे ना गांव के मीत मितान, अरोसी परोसी मन। त ओमन कतक झन हो जाही? ओमन हो जाही वही 400-500। 400-500? चार पांच झन हे गा। हाँ, चार पांच झन ना। हाँ, हाँ। मतलब बने ख्याल रखे हो। बता रहे हो ओकर हिसाब से नहीं। हाँ, हाँ। हाँ, गरीब आदमी हन गा, कम झन भेजबे से कह रहे हो, ओकर हिसाब से। हाँ, ओकरे हिसाब से भैया। अच्छा। हाँ। त एमन हा सब कोन हे? ये मन? हाँ। ये मन तो हे बराती जतका। अच्छा, हाँ, तो लालच में कइसे मुड़ी ल टांग टांग के देखत हे, नहीं देखत हे। आए हन तब ले ना चाय के, ना पानी के, ना कुकरी के, ना मन। ए! अभी चाय हे तो उते तोला चाय पानी मिल जाही। नहीं, थोड़ा समझदारी होना चाहिए ना जी। अरे भैया। परघनी होही, परघा के लेगबो, ओकर बाद चाय नाश्ता सब होही जी। मतलब परघनी के बाद? हो। अच्छा, अच्छा, अच्छा। त सब बरतिया मन एमा दिखत हे। हाँ। त दूल्हा कहाँ हे, दिखत नहीं? वो बाहिर बइठे हे। बाहिर बइठे? अभी? बाहिर में बइठे। अभी बाहिर बइठे बेरा हे। जा जल्दी बुला के लाओ, चल जा। कइसे? बाहिर में बइठे हे कहेंव गा। नहीं, मैं ओकरे से कहे बर आत रहेंव मैं, पानी ल कइसे भुला गे के? लेगने वाला रहे फेर तोर सन्नी सकाय की। चुप! साले ओला इज्जत से नहीं बोल सकस। बाहर में बइठे हे भैया ह कहात। चल बुलात हे, चल। कोन ह बुलात हे? ओ ढेड़ सारा। कोन ह? वो ह तो ढेड़ सारा हे। ढेड़ सारा कइसे जी? हाँ, ढेड़ सारा। भैया। ये भाई विकास। प्रणाम भैया। खुश रह भाई, खुश रह, खुश रह। बढ़िया? सब झन बढ़िया। सब बढ़िया तो? सब झन बढ़िया। विकास, हाँ भैया। बरातिया में कोई तकलीफ थोड़े होइस हे? नहीं भैया, ऐसे तो कोई तकलीफ नहीं होइस हे। कोई तकलीफ नहीं होइस हे ना? हाँ। नहीं होय हे, नहीं होय हे। अच्छा, अभी त रबी फसल के तैयारी करत होबे पूरा? हाँ, चलत हे। त ये काय करथे, कुछ करथे कि नहीं करे? इही तो घर के किसान हे। अरे किसानी के कीरा भैया मैं हा। अच्छा। हाँ। ते किसानी कीरा अस? हाँ, कृषि केंद्र त मोरे नाम से चलथे एकर पूरा एरिया में। अच्छा। हाँ। कइसे किसानी करथस ते? अरे किसानी करना हे, ज्यादा उपज बढ़ाना हे। हाँ। अभी फसल धान बोए रहेन ना, हाँ। तोला खातू कते टाइम में छीटना हे, हाँ। धान ल लू के ले आन। हैं? धान ह बतरिस तहाँ धान ल लू के घर में ले आन। हाँ। अउ बाँच गे उहाँ नरई। हाँ। अउ उहाँ फेर तीन चार बोरा यूरिया खातू ल छीट दे, जतकी धान होय रही, ओतकी धान ओ नरई में फेर होही। वाह। वो नरई में हो जाथे धान हाँ, ओतका? ये धान के कृषि हे। अच्छा। अउ अभी गर्मी में आप मन ला चना लगाना हे। हाँ। तो सोसाइटी ले आन एक पाकिट खैरी चना। हाँ, एक पाकिट। हाँ। 1 किलो के। 1 किलो के नहीं, चाहे 5 किलो के होय। हाँ। बड़े वाला पाकिट। तो छोटे मोटे करही में नी भून चना ला। चना ल भून? मतलब सामाजिक बड़े वाला करही ले आन। हाँ। अउ बने बूम लाल के होत ले चना ला भूंज दे। मतलब कलौना हे अइसे? हाँ, कलौना हे, बूम लाल होत ले। हाँ। लाल होइस चना ह, हाँ। खेत में लेके छीट दे, हाँ। चना के मारे साला खैरखा हो जाही। अरे। अइसे कृषि विद्यालय चलत हे मोर। अच्छा। हाँ। अच्छा, किसानी के काम करथस नहीं? अरे। हाँ। त दूल्हा किसानी काम नहीं करे? वो तो धंधा करथे लड़की मन के। ए, ए! मतलब फोटो स्टूडियो बड़े वाला हे, लड़की लड़का मन वो फोटो स्टूडियो धंधा चलात हे। त ले कमाई कतना हो जात हे एक दिन में? एकर कमाई ह वही 15 से 20 हजार रुपया हे। 15 से 20 हजार? एक दिन के। बहुत पैसा हे ताऊ का। हाँ। भाई, ये ओए। मैं काय धंधा करथों? फोटो स्टूडियो वाला हे, लड़की लड़का मन के फोटो ल मस्त मैचिंग बनाथे कहा। भाई विकास। हाँ भैया। दूल्हा बाबू अस कतना समय से खड़े रबे? खड़े रबे तैसन नहीं बने गा, दूल्हा ला कुर्सी लगा दे, कुर्सी बैठ जा। हाँ भैया। चल बैठ, बैठ। या। कैसे? मोला देहो का तो आप मन। बैठो, बैठो, बैठो। आपे मन बर हे। नहीं, तोरे बर हे, तोरे बर। ले बैठ। ट्राई करत हे। बैठ, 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 बैठ। ट्राई करत हे। बैठ ना, बैठ, बैठ। बैठ, बैठ जा, बैठ जा। नहीं गुरुजी। बैठ, बैठ, बैठ। त नहीं, आप मन घा के परिवार हो, एके ठन कुर्सी में मैं पिल्ला बैठो। मोर घर के हालत ला देखत हस कैसे हे तेला? आवास ऐसे तो ले दे के बना सकत हूँ अभी ला। अच्छा, गरीब आदमी। सामान मन सबो डहन बगरे हे। हाँ, हाँ। घर में एकेठा कुर्सी हवे, अउ एक कुर्सी ला दूल्हा बाबू ला बैठे बर देत रहे हो, ते बैठा कुर्सी में, अच्छा लागथे तोला? बैठ भैया, बैठ, बैठ, बैठ। वाह। बैठ कहा थो गा, ये उड़ीसा भाषा हे, बट, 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 बट कथे, बैठ ला। विकास, बैठ भाई, बैठ। अब ते हा इहाँ रबे ना, हाँ। सब सामान म जितिर खितिर कर देबे। तेकर ले करा। ए तीर हा तोर जगह हे। ई कोठा तनी हा। ए छेरी कुरिया, इधर छेरी कुरिया। वो छेरी कुरिया में भले मच्छर ला चाबत रहूं मैं हा का। मच्छर नहीं हे, अगरबत्ती जला देहूं मैं। तो चुपचाप बैठ चल। हाँ। चुपचाप बैठ बे, इच कर रहा। नोनी मन कहाँ गिस कथों? गंगा, काजल। हाँ भैया। गंगा। हाँ। काय करत रहे अंदर में बहिनी? चाय नाश्ता बना बहिनी। घर के तैयारी करत रहे भैया। तैयारी करत रहे? हाँ। गंगा, बराती मन आ गिस बहिनी। एक लोटा पानी धर ले, जा दूल्हा बाबू ल पानी दे के आबे। हाँ। जा, जल्दी जा। काजल। हाँ भैया। सुनत हस बहिनी? हाँ। बरतिया मन आ गिस हे। गंगा हा दूल्हा बाबू ला पानी दे के आ गिस। ओकर संग में एक झन अउ सगा हे। वहू ला जा एक लोटा पानी दे देबे, ठीक? ठीक है। अउ पानी दे के बाद ना चाय पिलाबे, नाश्ता खिलात रहिबे ओमन ला। बरतिया मन थोड़ा ज्यादा आ गे, नाश्ता कमी होथे। मैं जल्दी दुकान जात हूँ, थोड़ा बहुत नाश्ता लेके आ जात हूँ। ठीक है भैया। ठीक है, जल्दी आत हूँ मैं यहाँ। सगा, ए सगा। किसे? ओतकी म नहा डारे हूँ। नहीं, गोड़ हाथ धोए बर देत हूँ। नहीं, मोर तोला देखे हों त मोर शरीर के बीपी बढ़त हे। ए, सुनो ना। हाँ? आप मन ह दुल्हिन के काय लागो? मैं ह? हाँ। दुल्हिन के बहिनी हरंव। हैं? दुल्हिन के बहिनी हरंव। रियल के कि आप मन रेडीमेड हो? रियल के हरो? हाँ। का तोर बुलबुल, का तोर आँख के काजल। ए, सुनो ना। बता ना। आप मन के नाम का हे? मोर नाम ला पूछे? हाँ। मोर नाम तो काजल हे, काजल। ऐ काजल, तू मेरी अमानत है, तू किसी दूसरे का नहीं हो सकता। अगर तेरे चौखट में किसी का बारात आया तो मैं लाशें बिछा दूंगा, लाशें। हाय, मोला सन्नी देओल के झटका लग गे रिहिस। ए, सुनो ना। हाँ, बता ना। त तुहर नाम तो काय बताए? काजल। काजल, तोला एला कते करा लगाए ले सेट होही जी? सबो तो आँखीच में लगत हे। हाँ, हाँ, बस, बस, एक नंबर, दिल में लगा लेथों एला ना। त आप मन के नाव काजल हे। हाँ। त मोर नाव ला नहीं पूछो जी। त तोर नाम का हे, बताबे? सुनो ना। हाँ। मैं छोटे कर रहेंव ना, हाँ। त मोला गुल्लू कहय। अच्छा। अब बाढ़ गेंव ना, बड़े हो गेंव ना, हाँ। त मोला गोलू कथे, गोलू, गोलू बाबू। तोर गोलू नाम हे का? हाँ। सुनो ना। बता ना। त मैं कइसे लगत हंव आप मन ला? बने तो लगत हस। सुनो ना, हाँ। मैं तो जब ले आप मन ला देखे हंव ना, हाँ। तो मोर मन हर तो लार टपक जात हे। सुनो ना, आँखी मा कजरा हे, मुड़ी मा गजरा हे, कान में वो बाली हे, होठ में वो लाली हे, गौकिन कोन जगह तोरी खाली हे? किसे? देखो तो, देखो तो, बने टमाड़ के देखो तो। का खाली हे दाई? हैं? का खाली हे? सबो भरे भरे दिखत हे। सुनो ना, हाँ। देखा तो, पाँव में सांटी, हे भाई। हाँ, हाथ में घड़ी, हे भाई। कान में बाली, हे भाई। होठ में लाली, हे भाई। बीच ह तो खाली दिखत हे। हाँ, बस, बस, उही मांग हर तोर खाली दिखत हे। उही में दुई चिटकी सिंदूर ला मोर नाम के भर देतेंव ना, तो महूँ ह धन्य हो जातेंव, कहत रहेंव। ईमान से तोर सपना ह मोला बड़ सतही पगली। तो हुआ रे महुआ हो, तो हुआ रे महुआ, कर ले बोलतिया। ए मोर चुलबुल मुनिया रे, मोला अपन बना लेना। ए मोर दिल के रानी रे, मोला राजा बना लेना। तो हुआ रे महुआ हो, तो हुआ रे महुआ, कर ले बोलतिया। ए मोर चुलबुल मुनिया रे, मोला अपन बना लेना। ए मोर दिल के रानी रे, मोला राजा बना लेना। एक दिन अइसन आही रे टूरी, हर जवानी ह जाही रे, हर जवानी ह जाही। लाल कलंदर लाजवानी, चली चली हो जाही रे, चली चली हो जाही। ए मोर फंदा फंदोइया रे, मोला फंदा फंदा फंदा। ए मोर दिल के रानी रे, मोला राजा बना लेना। हरी टिकट के वाली, इतनी शादी होगी, हरी चरण रुक जाना। तू सलमा है, मैं सुल्ताना। तू सलमा है, मैं सुल्ताना। नाम तो ना बदलना। ओ चरण रुक जाना, हरी टिकट के वाली, इतनी शादी होगी, हरी चरण रुक जाना। ओ चरण रुक जाना, रुक जाना, चरण रुक जाना। बने करत हस। ओ काय हाथ हंसत रहे? पानी देत रहे करत हे। चुपचाप घर में रह, अंदर में रह। चुपचाप रह कर। कतना सीधी सादी भोली भाली कहा, कुछ नहीं बोलत रहे कर, मतलब कुछ भी कर हैं। ये कहाँ गिस रे? या, कहाँ गिस हे? ए! कहाँ गे कथों? कहाँ गे रे? उठ, उठ, एती आ, एती आ। इतना दादा। सीधा खड़ा हो, सीधा। जब भी देख साले, ऐसे, ऐसे, ऐसे। अभी पता चलिस बेटा, मोर से दादागिरी करे भिड़े। अभी पता चलिस मोर ताकत के अंदाजा। बाप रे। मोर ताकत ला देखे नइ हस। सुबह शाम रामदेव बाबा के व्यायाम चलथे। अच्छा। हाँ। अउ पटकबे? अउ एक बार पटकहूँ, देखा तो एक बार में तोर मन नइ मानिस ना। ले आ। आ। कतका पटकथस, वाह। अभी पता चलिस बेटा, चलिस। इसनेच पटकथों मैं, मोर से जे पंगा लेथे ना, इसनेच पटकथों। हाँ, अउ लड़बे मोर साथ? बाप रे, बेशरम। लीला जो मैं कुटलहा। अभी ले तोला हे नइ होत हे, शरम नइ लागत हे। सॉरी भैया, आप मन ह अब्बड़ अब्बड़ दुरिहा सोचत हो, मैं जान डारेंव। मैं चुलुक वाला आदमी हों, घर में चारों तरफ ला देखे हों, एक आध झन नइ दिखिन, तो मोला माखुर खाए के चुलुक लागिस। हाँ, हाँ। नोनी। हमन माखुर खवइया का दिखथन तोला? माखुर खाथो का, मंजन लगाथो का, ओकर ले उपरहा कहीं नइ केहे हों। नी तुंहर बहिनी ल जाव फुस लेव। ए! काय फुस ले? ए, पूछ लेव, पूछ लेव। तोर जरूरी, तोर का काम रिहिस अंदर जाके? अब गलती होगे भैया, मोला भूख लागत रहिस। गलती होगे करत हस। नाश्ता मांगत रहे। बराती आस ना, तू इज्जत के साथ यहाँ रह, समझे? हव, हव। कुछ भी करत हे यहाँ के। दूल्हा के भाई कहिके मतलब, चल चुपचाप बैठ, बैठ चुपचाप बैठ, चुपचाप बैठे रह करा। काय? साला उठबे नइ करत हे जी। हाँ, अभी उठिस। हेलो। हाँ, कौन? या, आवाज ला नइ चिन्हत हँव रे। या, दादा। बने बने गा। कान नइ सुनात हे, आँखी दिखत हे नहीं, नंबर हे। हैं? नंबर दिखत हे नहीं रे। या। 108 अंतिम। 108? अंतिम समय। कृपया यात्रीगण ध्यान दें का? अंतिम समय में 108 बलाना हे का रे? ओए दादा। कइसे वो दुल्हिन के भैया मोर कर फोन करे रिहिस? कइसे का? काय काय होत होबे? कहीं नइ होन गा, वो पर घनी घनी। कोन कोन हरे दुपट्टी कहत रिहिस रे? त एकदम खोदर खोदर के पूछथा दादा। अच्छा, बढ़िया बढ़िया पहुंचो। एकदम बढ़िया। व्यवस्था पानी ठीक करिस? वो तो आघू ल आघू दादा। कइसे? ओकर घर के मान सम्मान, मोला कहीं बात ह ठीक नइ लागत हे। हाँ। वो अभी जो हमर भौजी होही ना, हाँ। ओकर बहिनी तो इतना सुंदर, ए, मतलब सुंदर व्यवहार। अच्छा, आदत आचरण बढ़िया हे जी। मोर बर आघू ले आघू, पाछू ले पाछू व्यवस्था कर देथे दादा। हाँ, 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 बढ़िया, बढ़िया हे। हाँ। लड़ाई झगड़ा नइ होत हो ना? झगड़ा लड़ाई कइसे होबो दादा, हमन नइ होन। त जल्दी बिदा मांग के आओ ना जी। हव, हव। त जल्दी सगा ला का बिदा करे बर, काबर जानथस? हाँ। काली कथा करवाबो, मड़ई घलो हे। हाँ। दोनों काम एक साथ हो जाही। हाँ, हाँ। तो मस्त बिदा मांग के आओ बेटा। हव, हव दादा। हाँ। ले, राख दे दादा। हाँ। ए भैया। कइसे? दादा के फोन आए रिहिस हे। हाँ। अब समय ला देखते हुए बिदा ला कर दे रहितेंव कहत रहे। का बोले? जल्दी बिदा करे कहत हे? जल्दी नहीं गा, बेटी बिदा करना हे, थोड़ा समय लगथे, लेकिन थोड़ा ध्यान देहू कहत रहे। तैं तो जानत हस सगा। हाँ। बेटी बिदा करना, बहिनी बिदा करना, कतना बड़ दुख के बात हे, तैं समझ सकथस। सही बात हे सगा। ले का होइस, मोला तो बिदा करना च हे। हाँ। वहू गांव के सियान हे, ओकरो बात ला भी मोला रखना हे, ओकरो बात के मोला पालन करना हे। हाँ, हाँ। ठीक हे, तैं जा विकास बाबू तैयार कर, मैं मोर गंगा बहिनी तैयार करत हूँ। हाँ। जा सगा, जा तैयार करके आबे। गंगा, ए गंगा। छोड़ के बेटी पिया के संग चली, ये कैसी घड़ी आई है, मिलन गए जुदाई है, मिलन गए जुदाई। गंगा! गंगा! ए गंगा, ये का करत हस बहिनी ते? तैं अइसने रोत रहिबे, त मोर का होही बहिनी, मोर का होही रे? ए गंगा, आज विधि के विधना देख बहिनी, आज तैं मोर सगे बहिनी, आज तैं मोर सगा बन गे गंगा, सगा बन गे तैं मोर। गंगा, तैं तो जानत हस बहिनी, बचपन ले माँ बाबूजी के जाय के बाद तो कतना गरीबी में जिंदगी काटे हन बहिनी। ये गरीबी के कारण ना तो मैं तोला पढ़ा सकेंव, ना तो मैं तोला लिखा सकेंव। तोला अनपढ़ बना के मैं गलती कर डारेंव गंगा, मैं गलती कर डारेंव बहिनी। भैया। हाँ। आज कहूँ मैं तोर भाई बन के तोर घर में पैदा हो रहितेंव भैया, मुड़ में पागा बांध के तोर बर बहुरिया लानतेंव, लेकिन मैं तो तोर बहिनी हंव ना भैया। ए दुनिया में हर बेटी बहिनी अपन माँ बाप ऊपर, अपन भाई ऊपर बोझा बन के रहिथे भैया। आज के बाद ये तोर बोझा तोर सर से उतर जाही। गंगा, का बोलत हस बहिनी तैं? नहीं बहिनी, ए गंगा, आज मोर घर ला छोड़ के तैं ससुराल जात हस बहिनी। अपन ससुराल म अपन सास ला माँ बरोबर, अपन ससुर ला बाबूजी बरोबर, अउ अपन पति ला तैं पति परमेश्वर भगवान समझबे गंगा, भगवान समझबे। अउ हाँ गंगा, ओ घर में जाय के बाद कुछ भी गलत कदम उठाय अउ शिकायत मोर पास पहुंचही ना, ओ दिन तोर भैया के मरे मुंह देखबे गंगा, मरे मुंह देखबे। भैया, ये तोर लेड़ही चोचली बहिनी, ये तोर सीख ल कभू नहीं भुलाय भैया। मैं तोर मान अवान ल बचाय रखहूं भैया। भैया, काल के बिहाने होत घर के मुहाटी म रस्ता ल गड़ाय तोर बहिनी तोर रस्ता ल देखत रही भैया, देखत रही। गंगा, तैं मोर घर ले जात हस बहिनी, ओ घर में चाहे तोला कतको दुख मिले, चाहे कतको तकलीफ मिले, तैं हर दुख ला, हर तकलीफ ला पानी समझ के पी लेबे बहिनी, पानी समझ के पी लेबे। अउ हाँ गंगा, जात जात, जात जात मोर आखिरी बात ला तैं कान खोल के सुन ले गंगा। आज, आज, आज ये तोर भैया ला वादा दे बहिनी, तैं मोला वादा दे गंगा, ओ घर में, ओ घर में मर जाबे, लेकिन मोर पास जिंदा मत आबे गंगा, जिंदा मत आबे। बेटी बन के आबे बहिनी, मोरी अंगना मा। बेटी बन के आबे बहिनी, मोरी अंगना मा। मया के झुलना मा झुलावत रहिहौं तोला। मया के झुलना मा झुलावत रहिहौं तोला। बेटी बन के आबे बहिनी मोरी अंगना मा। बेटी बन के आबे बहिनी मोरी अंगना मा। मया के झुलना मा झुलावत रहिहौं तोला। मया के झुलना मा झुलावत रहिहौं तोला। भाई विकास, विकास। हाँ भैया। आप मन तो जानत हो भाई, आप मन गांव के बहुत बड़े गौंटिया हो विकास, हम गांव के गरीब आदमी हन। आज मैं तोला ना तो धन दे सकों, ना रुपया, ना पैसा, ना सोना, ना चांदी। मैं दहेज में तोला कुछ नहीं दे सकों विकास, कुछ नहीं दे सकों। मैं देत हंव तो देत हंव तोला मोर दिल के टुकड़ा देत हंव विकास, मोर जिगर के टुकड़ा देत हंव। और हाँ, मोर गंगा बहिनी बिल्कुल नादान हे। अरे, एको अक्षर नहीं पढ़े हे विकास। अगर मोर गंगा बहिनी की तरफ से कुछ भी गलती हो जाही, तो तैं गंगा के बदले मोला माफी दे विकास, मोला माफी दे। भैया, ये सब बात के आप मन शर्मिंदा करत लगथे। नहीं भाई। भैया, ये गंगा तो मोर माँ बाबूजी के सपना हरे, जेला आज विकास पूरा करे बर आए हे। अउ रही बात एकर, ये तो ये घर के एक फूल हे ना, जो मोर घर में जाए के बाद मोर घर ला बगिया बना के रखही। अउ एकर से बढ़कर ये विकास ला अउ कुछ नहीं चाहिए भैया, अउ कुछ नहीं चाहिए। हाँ विकास, हाँ मोर भाई, मोला तोर ऊपर पूरा विश्वास हे विकास, मोला तोर ऊपर पूरा विश्वास हे कि मोर गंगा बहिनी ला अपन घर में लक्ष्मी बरोबर रखबे विकास, रानी बना के रखबे गंगा। स्वर्ग सुंदर मिल गई अंगना, रानी बन के राज करबे। हाँ मोर सपेरा। गंगा! संगवारी हो, आप मन ला ये वीडियो हा बने लागिस होही, त ये वीडियो ला लाइक करहू, कमेंट करहू अउ शेयर जरूर करहू। अउ हाँ संगवारी हो, मोर चैनल में नवा आए होहू, त मोर चैनल ला सब्सक्राइब कर देहू। आप सब ला जय जोहार, जय छत्तीसगढ़, जय भारत।